कपिले फोन करो तनी उठावत काहे नहीं थानी ना रिंग जाता टे तो कोई आ जाता दिक्कत हुई। हेलो हेलो कपिले फोन कर देने नहीं के बुझा दो। ओह नो वो सब छोड़ी कल कहाँ बानी। हाँ तई आई तो जल्दी घरे। हाँ आई को भी हम इंतजार करो तन के रो फोन उठाई आई बताई वहाँ का तो 2-4 दिन हो गए बा गइला बाहर ठीक बा। अब रोवा के टाइम देते बन करवा काजन कहाँ बुझाता की रहतानी। अरे बड़की कुतिनिया नहीं छी उ तो ताके झाल में हमरा के रहबे करे लिए ही सही ने होला घरवा में आके खंडारवा में ने बतियावतानी जल्दी आई ना। रोवा नहीं करो जब तो रोवा कर लगता कि हमरा रोवा बिना रह जाला बताई ना बियाह ना भल त का रोवा से लेकिन हमार दिलो दिमाग रोवरे भी रहेला ई मत समझी। तो ओसे क्या भइल अरे भले शरीर हमारे जगह बा लेकिन हमरा आत्मा तो रोवी फिरी न बाटे। अब लेट मत करी फोन पे बतियाम की आइबो करम। देखो आराम से आइयो दुवरिया और देख झांक के आइयो ठीक बा ना तो अगल बगल देख लियो सुनो तो जो न मिला तने चुपका चोरी न हो ना मिल पाओ। ओसी हमार गोतनी एकदम आगे पीछे हमरा मंडरात रहती है। हां ठीक बा जल्दी आओ ठीक बा। ए कोनिया हां दीदी जी अब कौन ई का देखो तुम 2-4 दिन ले हो हाय बताओ आई घर में खड़िया में घुस घुस के बैठ ना क्यों से बतिया तुम लोग का अरे ना लाइन बाटे ना ना रहे हो घर आई का। हां मार हां है तो घंटा घर में पंखा चलता। ओह नो तब आई हो जातन तब आ कौन देवर बाबा का फोन ना आई रहल स हां हां आई रहे बतियले हने आ तने हवर से बात करा दे तू हो बड़ी नीक अभी ना लगी ना हमरा के कंपनी में चल गए बन ठीक बा खाना अरे वो खा ले जान पर कोनो लक्षण में ठीक है के लागो बताओ ना बहुत ये फोन है चमेलिया सहेली से बतियाई तो अपना रूम में बतियाई हो आ सहेली हमेशा वीडियो कॉलिंग कर ले आई खड़ी खुड़ी देखी तो सहेली ये मेहरा न मारी कि चंदनिया के केसन घर में बियाह हो गई कहीं बदल लागतिया। ए बाप रे बाप मैं खान उधर यही बात पेशाब करती है तो उधर क्यों नहीं करती है खड़का में क्यों करती है रे बदमाश कहीं क्या है तू ए बाबूजी बेच देंगे ना मजे करवने लग का हो तो रे मर गईली ते गाय रखले हला रातो दिन बकबकाए खातिर चाहिए एगो जी बाबूजी देखी खातिर गोल ने छोटकी करिया के पूछले रही जा को करलो भर बना को ना। ओह नो ई का कहता नहीं रे पागल है रे एक बात खा जला आजकल पूछ के बियाह होता का जानतनी हमार भतीजवा बात दीप का हां ओकरा के लड़की देखी खातिर एक दिन गोल रही जा न हाँ। हम तो पूछ दे हनी कि को ला भर रखले को ना पागल तोर दे दिमाग चलेला ए उन्हें दिमाग चला ये घरे देखो तनी बदल लागती है देवर बाबू बाहर चल गए ना उनका तो टाइम नहीं मिलला जब देखो तो फोन ले बतियाते कोनो घर में केन रखले लाछन लगाइबो करा पता देख लाई फरसा मारबे करे में बुबुना आबे थोड़ी आ जाई आबे कहि बड़ जे छन त जन देखिन त नरो से कहि ना के कार से बुढ़ी रहती त बुढ़ी से कहती बुढ़ी के मतलब एगो गाय रखल मंदिर में बकरा कौन देख के जा रहा था ई दे आदि नहीं ए बाबूजी देखी दर देयाद हई हम देख के ना जर ना क्रिया खातनी अब खराब लागल त हमरो से कह देख फरसा यही फरसा से जैसे खूंटा गड़ाती है ना वैसे ही मारेगे तू धरतिया में गड़ जाएगी। आए वो सुनी त अपन बाप भाई से कही तो कर बाप भाई हमरा से कही त का मुराजी हमरा बोले करे हमार किस्मत में वैसा जवन बात हम कहि न तवन बात हमारा बात के लोग मानबे ना करेला नहीं तू भगवान के माई ना हो जौन काबू तवने बात ये समझ कुछ नहीं चाहे त हमारा के मत को हम जात नहीं यार जब हम गड़त तो काहे का हम देख के जा रहा कैसे नहीं यार चल नहीं यार अरवा देख रेख कर उसी से हमरा के फिर मत कह पता है ना कलसिया हां जो हम देख ले बड़ा का ये हनी के मेहरारू जात जवन है सब बड़ा उल्टा सीधा दिमाग लगावली स ये इस घर द्वार बिखार जाला हां एक समझे के चाहिए कि का हम बात करत हई अगर सुनी तो का पर माई बाप से लाई लगाई के ऐसा ऐसा लक्षणा लगावत रही बड़की जो हाथ पागल कहीं के थुथुरी ना गंगिया डालस हेलो अरे बीग सब सरिया ले बानी कहां बानी। ओह नो और जल्दी आई मोय गहना कपड़ा लता सब धो ले बानी। अरे आई
ना दूरिया लगे खड़ा बनी कहाँ बनी रहुआ और चारों तरफ तो तनी कोई देख ली तो दिक्कत होई बोला अरे मुंह बांध के आवत चिन्हा तटे सब रख देले बनी में ठीक बा गहना होना रखा गुदा सब A to Z सब सामान रख देले बानी हमर कुतिनो नहीं खाना घर गेल इहे मौका बाटे चौका मारे के ठीक बा चलो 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 देखिए हां पानी हम ऊपर डाल देता कोई देखी ना कोई देखले ना बरोबर की चलो है अरे करे जवा पछुरिया चला के गइलू ए छिनारो अरे हमारा ही जाननी कि तू ला भरा ला बालू ए छिनारो आई रे दादा अरे कैसे गौआ घरवा में मुहावा देखाइबो हो दादा बाप रे बाप अरे छिनारो लव स्टोरी वाला रात तो वही घरी काहे ना बतावनु बोथड़ो कहत ना गुड्डू के तार बुढ़ऊ के मिर्गी है 4 दिन से नहीं हो भागला का भइल आई हो पतो आ कैसे तो से बतिया कोई दवाई ये मिर्गी के रो काहे मिर्गी आए तंगी बुढ़ापा से बल मर मुर जेती रे काम की देखो अरे तू ना यारवा कोई रहलू तो के का पता चले हो पतो बाबा जी no! सपना में बुढ़ी रहने का अरे ना रे उछी ना दी Oh no! भाग गई फरार हो गई उड़ार गई मुंह गईली फरार पगला तनी इतना दिन के बाद का बूढ़ी मुंह गईली काम के लिए हो गल फरार नहीं भइल अरे वो बात ना रे अरे हमको मारा बाबा गईले जनपतिया कहत रही तब ने हो गईले रे राम कुमार भा बोरारिए के भागली अब हम के करा कैसे ठीक भइल अब का रहा तारा खुशी खुशी मुंह देखा मोदन कहन ना के चक्कर में बाबूजी हमरा कुछ शक बुझाता हमार लइका के बैग के आ उ गइल बा 2 रुपया कमाए खातिर जारी ए बाबूजी छिहतरी लागत रहे हमरा के बतियात रहे यार से कहती मौसी के हाथ ले हमर सहेली के हाथ ले हमर दीदिया के Oh no! छोड़ी करा तक जब बेटी भागल बिया पता भागल बेटा के फिर बिया होई अरे हमार लइका जानी तो करा करे जावा पक्का बीती हो पता अरे पागल हई का बीती ओसन को 76 मेहरारू से अच्छा वक्त दूसर बिया हो जाई ओकरा भाई बाप के फोन लगा ओकरा हाँ, भाई काहे बाप लगाई के फोन जाई? लगा हम तो ठीक भई बा कोई तो बहुत बढ़िया ओसन को देती हमरा ना पसंद हमरा फोन लगा तेरा फोन लगा पपिया अरे तू तो पहले काहे ना कहले हम गांव घर से ओई खातिर होतल हम ना रहती ओ खातिर हम इंदरा मिर्गी धले बता हम आगे तेरा चुप कर अरे तू आइली त काहे टेढ़ बोला ताली रे पतोही लागल बेटी भागल बे पतो आ रोत छाती हम अपन इज्जतिया के रोत रही इज्जतिया से और करो बाबूजी बेटी भागे से कभी जितना पतो भागे से जितना नेला फिर मैं आयो कर मैं भी फोन करके खबर दे दिन जाईता चाचा फोन लगा दे जल्दी लगा राड़ी के आवाज छोड़ हम नहीं लापता लग जाएगा कब लंदन संगे भागल भी पता लग जाएगा ठीक है बाटे कबर खाली